घेऊन म्हाका देखीक सांगता तुका शेमायन सुरू केली काणी देव बिरान मोर्यादीन नेसुनी गोरजांनी दीस काडलेले यादल्यांनी बावार्थाच्यो रोपयो मोगान केलावन पिरातेचे बियो प्लेले तांनी देव रेस्पेद मान राखून मोगान दिसले जेजूच्या पावला पावलांनी आयज पयशी मुदार जाल्यार आदल्यांनी शिकयल्यो चाल्यो मोग बिरांत मोस्टून घारा सोडूंक पावल्यांनी टुकी वाल्यो मायसुनाक जावय सासू सोसणी कायना जावन मुर्त्यो जाल्यो गो परदेसान बायलो वांगा मोस्टीन घरदार सोडून बोंगल्यांनी रावल्यो सोबीत संवसार हो आमचे मोगा पासत देवानूच पुदवेन घडलोलो झाडां फळां दोंगर मोळां दोर्याचो द्रीम वेळानूच वाडाडलोलो संवसार हो सांबाळूंक देवान खंय आदां विवेक आडून उपाय काडलो इतलो मोग करून आमची पातकां बोगसूंक जेजूक संवसारान धाडलोलो कितलो मून मुदार जावून मुनीस पळय आयज गोरवान बोल्ला केलेले उपकार विसरून तुजेरूय आयज तो बेमान जाला चोल दिवून एक दीस तागडेर कुयजोंकूंक रावला पवित्र पुस्तकान देवान बुडयलेले तांतले एका कोडोन येता खुद आपल्याच्या पाकान मुनीस पडला दुकान हेवूय सारकें तावें जाता मारेकार पिडा ह्या संवसारांत येवन इनोसंट लोक बाबडो मोरून वेता अल्साच्या खोरीपतान बोगो सायबा मागल्यार देवूय जेरूत बोगशिता चुकलोल्यांक बोगसूंक जाय जावून आज्ञा देवा बापाची भुकें जेवण ताणेक पिवूंक हिवूय आज्ञा जावून गेल्या ताची पिडेन हे लोक मोरता तांकां वाटूंक मोजत कोणाची फोगोती मेरावून तोर पिराजीत कोरीत मोजत मे वोत्रोस नाराची